बीस इक्कीस में गाल पे को किस कर गइल 20 21 में गाल पे को किस कर मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो किस कर कंचन राज किस कर हाजीपुर वैशाली गइल 20 21 में गाल पे हनाया साल में खुशी सब तोहार रह के मिले हो कब हो ना उदासिया रे चेहरा खिले हो उदासिया रे चेहरा खिले हो नया साल में खुशी सब तोहार रह के मिले हो कब हो ना उदासिया रे चेहरा खिले हो रे चेहरा खिले हो उदासिया रे चेहरा खिले हो हर जो ना सतावा फूल बनाई मिस कर गइल 20 21 में गाल पे को किस कर नया साल खुशी में बीते नया साल खुशी में बीते ये रब से विश कर गइल 20 21 में गाल पे को किस कर गइल 20 21 में गाल पे को किस कर आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति कंचन राज किस कर हाजीपुर वैशाली गइल 20 21 में गाल पे हरा हुए राजधानी गिफ्ट लेके आइल बाहो खोली के तू देख लिहा भीतरे मोबाइल बाहो देख लिहा भीतरे मोबाइल बाहो हरा हुए राजधानी गिफ्ट लेके आइल बाहो भीतरे मोबाइल बाहो देख लिहा भीतरे मोबाइल बाहो लिहा भीतरे मोबाइल बाहो हाय अमीते आशिक के तू जाने होता है टाइम फिक्स कर गइल 20 21 में गाल पे को किस कर खुशी में बीत नया साल खुशी में बीत रब से ये विश कर गइल 20 21 में गाल पे को किस कर गइल 20 21 में गाल पे को किस कर